लाली लंगोटा वाला हाथ में घोटा। लाली लंगोटा वाला हाथ में घोटा। थाने शिविरां में पवन कुमार बजरंगी पाता जी। बोलिए बालाजी महाराज की। दिनक दिनका। बालाजी, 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 वो प्यारा बालाजी। बालाजी, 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 वो प्यारा बालाजी। थारी जय हो, जय हो। बालाजी रा भगत है, वही बोले। नजर रखो बेटा। ओ थारी जय हो। मैं जय बोलूं, आप बोलो जय हो। ओ थारी जय हो, थारी जय हो। म्हारे बाद में आप बोलो। बस आ ध्वनि बणनी चाहिए। आ थोड़ी ना राव जी रे एकला री ठेको लीधो पूरी रात रो। ई तो थई खपो बापजी। थारी जय हो, थारी जय हो। आपणे लारला बोलो। ओ थारी जय हो। हाथ ऊंचो कर दो तो ही मैं तो मान लेवां। थारी जय हो। नई नई बींदणी आई नी, हऊ शक करती के बींदणी कीं छाने छाने खा नी ले रसोई में। बींदणी ज्यूं ही रसोई में बड़ती, हऊ हेलो पाड़ती, बींदणी के ओ, के अजे तो मुंडो खाली है। बींदणी ओ, ज्यूं ही बींदणी रसोड़ा में बड़े ना, हऊ हेला पाड़े। बींदणी ओ। एक दिन बींदणी काठी काई हुयोड़ी के आज के हऊजी रो इलाज करणो है। मांयने बड़ता ही मिश्री डली डाली। बींदणी, हमें खुली, फिर बैठा, हमें खुली होगी तो। थोड़ो सो आनंद लो ला तो आनंद लो। ओ थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो रे पवन कुमार बजरंगी बालाजी, थारी जय हो पवन कुमार शिवरां में बालाजी। माँ अंजनी रा लाडीला ओ बाला, माँ अंजनी रा लाडीला, ओ थारो पवन, थारो पवन, ए थारो पवन पिता कहलाए, बजरंगी बालाजी, थारो पवन पिता कहलाए, बजरंगी बालाजी। बालाजी हो म्हारा बाला हो, बालाजी हो म्हारा बालाजी, थारी जय हो, थारी जय हो, ओ थारी जय हो पवन कुमार बजरंगी बालाजी। ए म्हे शिविरां अंजनी रा लाल बजरंगी बालाजी। बहुत अच्छे। तेल सिंदूर थारे अंगी चढ़े बाला। मंगल सिंदूर थारे अंग चढ़े रे, कोई मंगल, कोई मंगल, कोई मंगल ने शनिवार बजरंगी बालाजी, कोई मंगल ने शनिवार बजरंगी बालाजी। बालाजी हो मारा बालाजी, बालाजी हो मारा बालाजी, ओ थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो पवन कुमार बजरंगी बालाजी, थारी जय हो पवन कुमार बजरंगी बालाजी। एक बार दोनों हाथ उठाकर बोलोगे? बोलिए भगते धणी की, बालाजी महाराज की, बोलिए जगदीशपुरी जी महाराज की। और तालियों के साथ में एक बार। हो थारी जय हो, जय हो, थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो। मैं बोलूं पहला, पछे आप बोलोला। हो थारी जय हो। क्या बात है, हमें आनंद आयो ना? थारी जय हो। एरी छोरी ने कोई गांव में परणाई। बा पढ़ियोड़ी हली, गांव में परणा तो दी। बा उठता ही कोलगेट करती। हमें आपणे तो दांता ही है, नीमड़े रा छोड़ा ही, बूढ़िया ठेठ करता आया भाई। ब्रश माथे लेन कोलगेट करे ने वो देवर लुकियोड़ो देखे के भाभी खावे कई। वो लाई कदे कोलगेट देखियो। बा कोलगेट करे ने देवर लुक लुक ने देखे, भाभी रोज रोज सुबह उठता ही खावे कई। एक दिन देवर देखे, टेस्ट तो करनो पड़ी, चेक तो करनो पड़ी। भाभी कोलगेट रखन करन ज्यूं ही रसोड़ा में बड़ी, के लारे गियो धोबो भरन ही दो। छोरी आन देखियो के कोलगेट री शीशी रो पापो कटियोड़ो। मेरा कोलगेट किसने खाया? आपा। एक चापो दियो। रोवतो रोवतो खेत में गियो भाई कने। भाई के बेटा रा बाप रोवे क्यों है? के भाभी कूटी। अरे बेटा रा बाप, भाभी कूटी? अजे तो बैठो हूँ, गिया ने 12 दिन होय जणे भाभी कूटी। हाल। आन घराली ने कहियो, मेरे भाई को मारा? के हाँ। क्यों? कि इसने मेरा कोलगेट खराब कर दिया। हमें बो ही भाई हुणो, बो कदे कोलगेट देखियो। बो के आ गई वे। के वो नेनकियो भाई लान दी बा शीशी, के ओ खायो। बो ही आंगली माथे लेन चाखियो। चाखन नेनके भाई रे एक बड़े थापड़ में। नेनके भाई के पहली भाभी कूटियो ने हमें तू क्यों कूटे? के गेला तू कोरो खायो जणे कूटियो थारी भाभी, ओ तो होगरा माथे लगान खावणे रो है। कोरा खाओ जणे भाभी कूटी। आनंद लेवणो पड़े, आनंद आवे नहीं है साहब। आनंद ने और सत्संग रो आनंद जदे भी आवेला जणे श्रोता और वक्ता एक वे तो सत्संग रो भी आनंद। गायक के कंठा बसूं, ईश्वर का निवास है गाने वाले के कंठ में। गायक के कंठा बसूं और श्रोता के मैं कान। आपके कान में ईश्वर का निवास। गायक के कंठा बसूं, श्रोता के मैं कान, अरे ज्ञानी के हृदय बसूं और ध्यानी तो मोय समान। वो ध्यान लगाने वाला ईश्वर का रूप होता है। बोलिएगा एक बार पीछे वाले। हो थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो। भाई बोलो, थारी जय हो। थे मत बोलजो। हो थारी जय हो। एक बार तालियां तो बजाओ। धन्यवाद है मारी माता, मारी बहना ने। एक बार अपने देखो, ओ थारी जय हो। धन्यवाद। हम साथे मिलन बोलो एक बार, आनंद आवेला। पूरी दुनिया अपन लोगों ने देख रही है। ओ थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो रे पवन कुमार बजरंगी बालाजी। ए मैं शिवरा अंजनी। जाय सिया री सुधि लाया। लंका जाय सिया री सुधि लाया। थे तो राम जी रा, सिया राम जी रा, थे तो राम जी रा सारा काज बजरंगी बालाजी। थे तो राम जी रा सारा काज बजरंगी बालाजी। बालाजी ओ म्हारा बालाजी, बालाजी ओ म्हारा बालाजी। अब सिर्फ कार्यकर्ता बोलेला, ओ थारी जय हो। ये बच्चे अगर आप लोग नहीं हो तो इनका काम कुछ भी नहीं है। आपको गर्व होना चाहिए कि हमारी आने वाली पीढ़ी सदमार्ग पर चल रही है। मजबूतपणो रखणो दिल में, दिल को दरियाव दरसावणो ना, चलणो कुल रीत बडेरण की। अगर बडेरा री रीत माथे जो जो चालिया है, बाणा काम भी। अपणा बूढ़िया केवता, बेणो तो मारग बेणो हो भले ही फेर, और जीमणो तो माँ रे हाथ रो जीमणो हो भले ही, रेणो तो भायां में रेणो हो भले ही, और बैठणो तो छियां बैठणो हो भले ही। बूढ़िया री बातां जो मानी है तो काम सरिया है, और जकी बूढ़िया री बातां जका मार्ग छोड़िया है। आप सोशल मीडिया रे माध्यम बहुत बार म्हारा सुणिया होला कि आपणी बच्ची 12-13 बर री होती तो आपां साहब फेरो दे देता, लड़को 15-16 बर रो होतो तो ब्याव। अबे कानून बणिया 21 साल अने 18 साल, जणे ओ खाको बिगड़ रियो है। 25-25, 30-30 बर रा कंवारा बैठा है। केवे काका पन्ना के मुन्ना छोटा, 30 साल रो न मुन्नो। अरे काका मुन्नो कोनी, मुनीड़ है। बुजुर्गों का मार्ग कभी मत छोड़ो। बुजुर्गों रा अगर मार्ग जो जो पकड़ियोड़ा है, बाणा काम सरिया है और बाणे कदी आंच नहीं आई है साहब। लेकिन बूढ़िया रो मार्ग छोड़ दियो तो साहब ए खाका बिगड़ना चालू भी। पहली हुणियो कई कई किने घर में डायबिटीज ही, किने पैरालिसिस होती, कठी कोरोना रो नाम ही हुणियो। बढ़िया बाजरी रो होगरो, राबड़ी, गंवार फळिया, केरिया, कुमटिया खावता, कठूं रोग होतो भाई। जणे बाणे गर्भ री संतान महाराणा प्रताप जैड़ी पैदा होती, वीर शिवाजी जैड़ी पैदा होती। हमें इडली डोसा ने चाउमीन खावे, बाणे पछे जग्या पिंडिया ही पैदा होई। बाणे महाराणा प्रताप री क्यों आस राखे भाई? बाजरा री रोटी पोवे, ऊपर घी रो गटको, और पालक री तरकारी सागे भरे मूली रे बटको, छाछ राबड़ी रो करे कलेवो, अरे भर भर थाली, और त्रिलोकी रो नाथ जाट घरे रे गयो हाली, और कुण जाणे माया सांवरिया री आ है अजब। आपणो कई खान पान हो, आपणो कई रेवास हो, कई पहरवार हो, जको आपां लोग धीरे धीरे छोड़ रिया, जणे ओ खाको भी बिगड़ रियो। सभी कार्यकर्ता बोलेंगे एक बार, ओ थारी जय हो। थोड़ा बोले, थोड़ा नेड़ा हो रा बाबू, थोड़ा नेड़ा तो हो। हाँ, ताकि हुणीजे तो खरी आणे। ओ थारी जय हो, थारी जय हो, थारी जय हो, जय हो, जय हो। एक बार इन भाइयों के लिए तालियां बजा दो। खीचड़ परिवार का बहुत बहुत साधुवाद। ओ थारी जय हो पवन कुमार शिव रा बालाजी, ओ थारी जय हो पवन कुमार बजरंगी बालाजी। बोल अच्छे। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की। ओ कदे भी ईश्वर रे दरबार में जाओ तो पहली बात तो है साहब के बोलवा मत करो, क्यों तू तो करे छाने न बोली के ऊपरले। बठे राज नहीं है पोपा बाई रो, लेखो लेवे राई। और आपां लोग भजन भी हुणिया कि मेरे ईश्वर के दुकान में सब लोगों का। आपणे तो खाता घणी घणी आगा पाछा हो जा, बिगड़ जा, पण ईश्वर रो खातो। कहे दानाराम सुनो मेरे प्यारे, मालिक हिसाब लेवेला न्यारे न्यारे। बठे होठ कंठ छुप जासी थारे, अरे ईश्वर रे तू सन्मुख वेला, कैसे बतावे नाकलियो, और गाफल में क्यों सूतो बंदा, ओढ़ भरम रो भाकलियो, और मालिक रा गुण गाता गाता एड़ो कांई आयो थने थाकलियो, एड़ो थाकलियो के। लगभग आज हूं 35 साल पहली म्हारे पिताजी वो भजन बणायो, रेडियो माथे गायो कि बालाजी रे दरबार में जावो तो कांई मांगणो। सुणना एक एक कड़ी। चेत में चुनरियो दीजो, फागण में फागणियो। चेत में चुनरियो दीजो, फागण में फागणियो। घरवाली ने छोरो दीजो, होता ही नाचणियो। घरवाली ने छोरो दीजो, होता ही नाच। म्हारा राम रघुनाथ, म्हारा बाबा हनुमान। इतरो वर तो म्हाने दीजो, नितूट जोड़ूं हाथ। इतरो वर तो म्हाने दीजो, नितूट जोड़ूं हाथ। चेत में चुनरियो दीजो, फागण में फागणियो, और घरवाली ने छोरो दीजो, होता ही नाचणियो। भळे दोय तो मने बेलियां दीजो, दोय दीजो लल्ली। दोय तो मने बेलियां दीजो, दोय दीजो लल्ली। ए सियाळा रो सी पड़ेला, ओढ़ण करसूं बरड़ी। सियाळा में सी पड़ेला, ओढ़ण कर लूं बरड़ी। म्हारा राम, तालियों के साथ, म्हारा राम रघुनाथ, म्हारा बाबा हनुमान। इतरो वर तो म्हाने दीजो, नितूट जोड़ूं हाथ। इतरो वर तो म्हाने दीजो, नितूट जो। बोलिए श्री गुरु जम्भेश्वर भगवान की। ये बात। दोय तो बेलियां दीजो, दोय दीजो लल्ली। आपां भाग्यशाली हां कि आज भी आपणे घर में धियोणो धापो। पहली टाबर रो रिश्तो करता तो देखता गवाड़ी, कांई देखता, टाबर थोड़ी नी देखता। परणीज्या पछे ठा पड़तो कि शक्ति एड़ी आई है, और शक्ति ने ठा पड़तो कि माटी एड़ो मिलियो है। गवाड़ी देखता कि इने गवाड़ी कीकर है, घर में धीणो धापो कीकर है, किता ही काळ पड़ जाला, 71 न 72 न 56 काळ ने आपां हुणिया हां। इकोतरिया, बावोतरिया, छळ करने छेकरिया, लोह खाता माटी ने बेकरिया। आपणा बूढ़िया तो बेखा खान दिन काढ़िया भाई। लेकिन धीणो धापो अगर घर में वे तो बा कदी बाई भूखी नी। धीणो धापो देखता। और हमें गायां तो घर में री कोनी, हेरा में देख लो, हेंगा रे घर में एक एक दो दो कुतिया बंधियोड़ा है। तो वे गवाड़िया नी है भाई, कुत्ता पाड़िया ही है। और जिने घर में आज भी गाय भैंस है, उणूं मोटो भाग्यशाली कोई नहीं है साहब। दोय तो बेलियां दीजो। मां सारे भे राखियोड़ी, बेटो रोज रोज लड़े, मां, ए गांव री हैंग तीरथ जावे, तू क्यों नी जा? मां के बेटा करूं कांई, ओ धीणो धापो बांधियोड़ो। और भाई, ए तो धणी ने तो ओळखे ही है। और बींदणी हूं ताबे। बेटो के मैं बैठो हूं, तू होच क्यों करे? मैं थारी बींदणी दूं ही लेवां दोरो करे। तू जावे के नी? अबके तो जा तीर्थ हरिद्वार बस जा रही है। मां रे गाबा पैक करान भेज दिया तीर्थ। हमें बींदणी बाल्टी लियोड़ी दिन बत्ता जावण लागी। के भेवा घांटी फेरे, आ नेड़ी मत आईजे। धणी ओळखे। भळे गी आधा घंटो घांटी फेरे। घरो धणी जान कियो, केड़ी गिरे करी हो म्हारे। आ तो दुआवे कोनी। वो कहे के मां ने तो ओळखे। तो के हमें थाणी मां कठूं लावां, वा तो तीर्थ गी। तो के एक काम कर, तू मां आळा गाबा पैर ने आजा कने। बा के रे हीड़ी काढ़िया, थारी मां विधवा। मने परणीज्या ने 6 महीना हुई है, मां रा गाबा मने क्यों पहरावे? के गाबा हूं कोई विधवा वे? तू पैरण तो हाल, लुगावड़ी ने पोटा पोटूं नी। लुगावड़ी बाल्टी लियोड़ी खन्ने गी न के भई घाटी पर, हाँ। वो हाथ में, मत कर, माँ है माँ, मत कर, माँ है माँ। डोल के भाई, हाँ, हाँ, आगे नी है, हाँ, माँ ही है माँ। लुगावड़ी बाल्टी फेंके, थारी लुगाई हूँ रे डिगाड़िया, केरी माँ बणावे। बेटा बाप। दोई तो बेलियां दीजो, दोई दीजो ललड़ी। अरे सियाळा रो सी पड़े, ओढ़न कर लूं बलड़ी। बड़े हीरो होंडा गाड़ी दीजो और मारुति कार का। हीरो होंडा गाड़ी दीजो और मारुति कार, रुपया वाली सासू दीजो, अरे पैसा वाली सासू दीजो दो चोटी री नार, रुपया वाली सासू दीजो दो चोटिया री नार। मारा राम रघुनाथ, मारा बाबा हनुमान, इतरो वर तो माने दीजो नी टूट जोड़ूं हाथ, इतरो वर तो माने दीजो नी टूट जोड़ूं हाथ। और हीरो होंडा गाड़ी दीजो और मारुति कार। भाई साहब, मैं वो जिन टेम मारे पिताजी वो भजन बणायो, उन टेम री बात करूं। अबे तो कोई मारुति लेना वजन गांव री हर्षे देख पीपो आयो है। लेकिन एक टाइम तो साहब, आंखड़ियां उतर दियो, उतर दियो दांता। अरे, हमें तो आंतड़ियां ही उतर दियो, जोबनियो। बुढ़ापो हेंगारो आवे, टाइम हेंगारो। समय समय पर होते हैं, समय समय की बात। कोई समय था दिन बड़ा और कोई समय पर, समय समय की बात है, समय समय पर ठीक। समय बनावे बादशाह और समय मंगावे। समय चेंज हो तो कोई समय नहीं लागे। हीरो होंडा गाड़ी दीजो और मारुति कार, अरे रुपया वाली सासू दीजो दो चोटी री। और कई लिखे, आतूणो तो खेत दीजो। आ सोच सिर्फ बूढ़िया में। आतूणो तो खेत दीजो, बीच में दीजो नाडी। आतूणो तो खेत दीजो, बीच में दीजो नाडी। घरवाली ने छोरो दीजो, भैंस लवेली पाडी। घरवाली ने छोरो दीजो, भैंस लवेली पाडी। मारा राम। आतूणा खेत रो कितो आनंद है, हूँ के मारी पीढ़ी ने तो मैं भी बताऊं साहब, मने भी कुछ कुछ मैं शब्द जो मारे पिताजी कनु, माताजी कनु सीखिया, या दादोजी मांगेलाल जी कनु सीखिया, या गुरु महाराज कनु सीखिया, कुछ कुछ शब्द मैं भी सीखियोड़ा बोल रिया, लेकिन कुछ कुछ शब्दां रो तो माणो भी जन्म तो ठेठ हुई है रो, लेकिन गांव री इतनी हवा नी लागी, लेकिन हाथ बाणो करियो के गांव रा पूरा हवा लगा दी। आतूणो खेत, एक तो वे आतूणो ने एक वे उगणो। बूढ़िया होचता के आतूणो खेत वे, तो सुबह सुबह खेत जावा तो ही सूरज भगवान मोरा में, और दिन बदता पाछा आवा तो ही सूरज भगवान। ओ इतो मोटो हुक बूढ़ियो होचतो, आपा नी होचो। आतूणो खेत दीजो, बीच में दीजो नाडी, और घरवाली ने छोरो दीजो, भैंस लावेली पाडी। जो जो बूढ़िया रे लिखियोड़ा शब्द है, जो कवियां रे लिखियोड़ा शब्द है, आपां अगर डूंगरपुरी जी महाराज रा अगर वाणी शब्द अगर पढ़ने बैठा, तो साहब, अगर डूंगरपुरी जी महाराज री अगर एक किताब ही अगर जीवन में कोई या एक भजन भी कोई जीवन में उतार लियो वे, तो दूसरा शास्त्र पढ़ने री जरूरत। और उन्हें बड़ी बात करां तो जम्भेश्वर भगवान रा अगर 29 नियम भी अगर आपां जहन में उतार लिया, तो और कोई शास्त्र आपां ने खंकोड़ने री जरूरत नहीं है साहब। लिखिया, भगत मंडल बाला थारो गुण गावे, थारे चरणा में बाला ध्यान लगा। बाला थे मारा, कोई थे मारा, कोई थे मारा माँ अर बाप, बजरंगी बालाजी मैं सिमरां अंजनी रा लाल, बजरंगी बालाजी, मारे बालाजी रा बालाजी। जोड़कर बोलिए सियावर रामचंद्र भगवान की, बोलिए पवन सुत हनुमान की, बोलो माळिया रे धणी री, बोलिए श्री गुरु जम्भेश्वर भगवान की।